सही पारिबिनी छाड़ी जीवी ए दुनिया तोरा को देखिले सही पारिबिनी छाड़ी जीवी ए दुनिया छाड़ी जीवी ए दुनिया हेलो रुबीना अरे तू मो सहित कथा नहले मु कण रही पारिबी अरे एला बाबा आज मत क्षमा कर दे मो केबे भी एमिति भूल करबिनी कौन कहलो आउ केबे भी एमिति भूल करबनी हां रुबीना अरे बुद्धू अरे टाइम देखिलु केतरे बाजिलानी तो सबदिन एमिति लेट रे आसु मो एडी आसी केते समय लानी जगिछि हो हेला बाबा हेला आज पई मो तो क्षमा कर दउछि किंतु केबे भी एमिति डेरी रे आसीबनी हेला हो ठीक अछि रुबीना ए रुबीना मो बैग आनिबा भूली जाईची तू टिके एठी अपेक्षा करिता मो बैग पाई जीबी और तो सब बेले सेये काम सब दिन कोन ना कोन बुल्ली के आस्तिबु ए राजू शीघ्र जाके शीघ्र आसीबो हेला हो ठीक अछि रुबीना मो आसीबा पर्यंत तू एठी अपेक्षा करिता हेला हो ठीक अछि तो आसीबो पर्यंत मो एठी जगी थिबी ठीक अछि रुबीना ताहेले मो आसीची ए राजू लेट करबनी हेला शीघ्र आसीबो अरे मो आसीबा पर्यंत तू एठी अपेक्षा करिता हेला ठीक अछि ताहेले मो आसीची My name is Vikesh Samantaray. Kali Kinkor Samantarayro गोटे मात्र गेल्ला पुओ हमो जेतेबेले जा चाइछि ता पाइछि मन पसंदर बाइक मन पसंदर ड्रेस मन पसंदर खाइबा हो आछि बे मो बापा ठुमकारे एन्जॉय करुछ एन्जॉय ए दुनिया रे बंचिबा कहले ना खाली टंका दरकार टंका दिले ये मनीष किछि भी करि पारे कौन करछि केकेनी सब दिन एमिति लेट रे आसी आज आसु मो ता सहित जम्मारे भी कथा हेबिनी सब बेले खाली लेट आसी सतरे केबे भी कथा हेबिनी नाइस वेरी नाइस हे मैडम सथरी में कौन देखा जाउछ देखा हो ये छाती रे निया लगे देलो निया अरे हे मैडम तुम नाट कोन मोट के जानी पारे की ओ भाई नाहिला रुबीना प्रधान और नुआ करी ए कॉलेज रे एडमिशन करिछि हेले रुबीना ओ भाई सथर रुबीना कौन देखा जाउछ म प्रथम थर पाई हम हे कॉलेज रे ते सुंदर छियो देखिले सधरे तोते देखिना मो भांट कौन हे जाउछिलो कहबाकू गले ना पागल हेली मु देखी प्रथम थर पागल हेली मु देखी प्रथम थर गोलापी गोलापी अठतर गोलापी गोलापी अठतर गोलापी गोलापी कालतर गोलापी गोलापी सथर रुबीना रुबीना सत कहलो केते नबो नॉनसेंस तोते टिके लाज लागनी
ଏମିତି କଥା କହିବାକୁ? ଆରେ ଏଇ କଲେଜରେ ପାଠ ପଢିବାକୁ ଆସିଛୁ ନା ଝିଅମାନଙ୍କୁ ଏମିତି କମେଳି ମାରିବାକୁ ଆସିଛୁ? ହ୍ୟାଲୋ ହେ ରବିନା, ମୁଁ ତ ଏଇ କଲେଜରେ ପାଠ ପଢିବାକୁ ଆସିছিল। ହେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଏତେ ସୁନ୍ଦର ଝିଅ ଦେଖିଲି ତ ଡାଇରେକ୍ଟ ସେଇ କଥାଟା ପଚାରିଦେଲି। ହେଲେ ତୁ କହୁଛୁ ଏଇ କଲେଜରେ ପାଠ ପଢିବାକୁ ଆସିଛୁ ନା ଏମିତି କାମ କରିବାକୁ? ଏ ରବିନା ହ୍ୟାଲୋ ଶୁଣିଲ, ମୋର ଟିକେ ପ୍ରେମର ଦୁନିଆରେ ହଜି ଯିବା ନା କଣ କହୁଥିଲ? ଲାଛ ଏ ରବିନା, ଏ ଛାତିରେ ଥରେ ଲାଗିଯାଅ, ସବୁ ଲାଛ ଭୁଲିଯିବ। ସତରେ କେତେ ନଗରା କାହିଁକି କରୁଥିଲ? ହେଲୋ ଶୁଣିଲ, ମତେ ଛୁଇଁବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବନି, ନହେଲେ କଥାଟି ତମ ଭଲ ଭାବରେ କହିଦଉଛି। ଶୋଇଲେ କଣ୍ଠ କରି ବୋଲ, ଭାଇ ଦେଖିବା, ଭାଇ ଦେଖିବାର ତୁମର କଣ୍ଠ କରୁଛୁ ତ ମାନେ ମୁଁ ତୋତେ ଛୁଇଁଲେ ତୁ ମତେ ଚପଲରେ ମାରିବ। ହେ ରୁବିନା, ଆଜି ଯାଏ ଏଇ କଲେଜରେ ବିକେଶ ସାମନ୍ତରାୟର ନାଁ ଶୁଣିଲେ ସମସ୍ତେ ଥରି ଉଠନ୍ତି, ହେଲେ ତୋତେ ଛୁଇଁଲେ ତୁ କୁଆଡେ ମତେ ଚପଲରେ ମାରିବ। ମଜାଟା ବଢିଆ ହବଲୋ। ହେ ରୁବିନା ହ୍ୟାଲୋ ହାର, ଏଇଠି ପରା ସମସ୍ତେ କୁହନ୍ତି ଜଣେ ଧଙ୍ଗଡିକୁ ଜଣେ ଧଙ୍ଗଡା। ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ, ଭଲ ଶଳି ହରମ ଯଦି ଶେଷରେ ଚପଟ ମାରିଦେଲୁ, ଭୁଲ କରିଦେଲୁ ରୁବିନା। ସାମନ୍ତରାୟ ଉପର କଥା ଉଠି ମସ୍ତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଦେଲୁ। ଅଛି ଯାଇ କଲେଜରେ ମତେ ଦେଖି ସମସ୍ତେ ଡରନ୍ତି, ହେଲେ ତୁ ଡାଇରେକ୍ଟ ଚପଟ ମାରି ଦେଇଛୁ। ମୁଁ ତମକୁ ହାତ ଧରିକି ତମ ରାସ୍ତାରେ ତମେ ଚାଲିଯାଅ, ମୁଁ ମତେ ଯିବାକୁ ଦିଅ। ହାତଟା ଉଠି ଯାଇଛି, ନଲୋ ଶୁଣି ଶୁଣି ତ ମୋ ଉପରୁ ହାତଟା ଉଠିଛୁ। ଆଉ କହୁଛୁ ଭୁଲରେ ଚପଟାଟା ବାଜି ଯାଇଛି। ହଉ ସେ ଭୁଲ ନିଶ୍ଚୟ ଯିବ, ହେଲେ ଯୋଉ ମୋ ଉପରୁ ହାତଟା ଉଠିଛୁ ନା ତ ପରିଣାମ ପ୍ରଥମେ ଭୋଗିବ, ତାପରେ ତୁ ତ ରାସ୍ତାରେ ନିଶ୍ଚୟ ଯିବ। ଏବେ ଦେଖ ତୋ ସହିତ ମୁଁ କଣ କରୁଛି, ଖେଳ ପାଖ ବଚାରି ଖେଳ। ରୁବିନା, ଏବେ ତୋ ଅବସ୍ଥା ଏମିତି କରିବି ଏଇ ଗାଁ ଦାଣ୍ଡରେ ମୁଣ୍ଡ ଟିକେ ଚାଲି ପାରିବନି। ମୋ ଉପରକୁ ଚପଟାଟା ମାରି ଭୁଲ କରିଦେଇଛୁ। ହେ ରୁବିନା, ଖରା ହଉଛି, ବର୍ଷା ହଉଛି, ବିକେଶ ସାମନ୍ତରାୟ ଏନ୍ଜୟ କରୁଛି।
ତୋତେ କ'ଣ ଲାଜ ଲାଗୁନି ବେ? ଏମିତି ଗୋଟେ ନିରୀହ ଝିଅକୁ ଅତ୍ୟାଚାର କରିବାକୁ ତୋ ବିବେକ କ'ଣ ବାଧା ଦେଲାନି? তবে হে রথু ধরিদেলু না বে মঝিরে আসি সবু বিগাড়ি দেলু আবে হরম চদ মো খবর পুଣି মঝিরে পুଣି তু বিগাড়ি ଦେଇଛୁ বে আবে ফলরে কছি ଯୋଉ ରାସ୍ତା ଦେଇ ଆସୁନୁ ନା ସେଇ ରାସ୍ତାରେ ପଳାବେ ଆଉ ମୋ କାମ ମୋତେ କରିବାକୁ ଦେ ନହେଲେ ପରିଣାମଟା କ'ଣ ହବ ତୁ ଠିକ୍ ଜାଣିଛୁ ବେ ବିକି ଆବେ ନହେଲେ କ'ଣ କରିବୁ ବେ? ନହେଲେ କ'ଣ କରିବି ଆବେ କ'ଣ କରିବୁ ବେ? আবে হে রাজু তোর জীবন প্রতি যদি আশা আছে পড়াবে পড়া আরামে বঞ্চিଯିବ নহলে তো অবস্থা এମିତି କରିବି না আবে বিকি মুহ সম্পালি কথাবার্তা করবে? আবে দেখবে ଏବେ ପୁଣି ବିକେଇ ସମନ୍ଦରାୟ ଏ କଲେଜରେ କାହାକୁ ନ ସମ୍ଭାଳି କଥାବାର୍ତ୍ତା କରିବ ହେ ରଥୁ ଏମିତିରେ ମୋ କାମରେ ବାଧା ଦେଇ ମୁଣ୍ଡଟା ବିଗାଡ଼ି ସାରିଛୁ ତାମାନେ ତୁ ଏବେ ମୋ ହାତରେ ମରିବୁ ବେ हमें तो ऐसे मौके कथा तो गई दिलु ना भूल कर दिलु बे हमको लगड़े हाथ मारी मस्त बड़ा भूल कर दे छो हमें मन रख मैं विकेश समंदराय मैं दिल में नहीं दिमाग में आता हूँ और सोचे में আবে যাবে আবে যাবে হে রাজু বি কাহাটি কম ন আরে চালি যা हे रथो जीवा पूर्वर गोटे कथा मन रख हराम जदा जो दिन तोर मोर सेकेंड टाइम देखा हब ना से दिन लड़े हब अलपत हब बराबर हब से विकेश समंदराय कहब हे राजू तेरे को थोड़ा लगाओ क्या ए राजू तू जदि आज ठीक समय आसिले दिली मोर कौन तो अवस्था ही था राक्षस मोर इज्जत नहीं जाई था হ্যালো রুবিনা আরে তু কাহিঁকি কাঁদুଛୁ আরে মুহ ଅଛି ପରା ମୁହ ତାଉ ତାଉ ତୋର କିଛି ବି ହବନି ଚାଲେ ରବିନା ଲାଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଲେଟ୍ ହେଇଗଲାଣି हाँ राजू चल शीघ्र आम क्लास को जिबा ଠିକ୍ ଅଛି ରବିନା ତାହେଲେ ଚାଲ हाँ चल